अच्छा लगदा जिसलै ऐसी हाजरी होंदी ऐ ते अस चाह्न्ने आं कि इ'यै जेह् प्रोग्राम, ओह्दे कन्नै केह् होंदा कि इक लोकें दे बिच इक मैसेज जंदा। में चाह्न्नां कि एह् ऐ संगठन दी इत्थै बी हैन, पर बड़े सारे उद्धर बी हैन। ते में चाह्न्नां, जि'यां हून मेरे ब्लाक दी टीम बनी दी ऐ, मेरी ऐ, रामगढ़ दी ऐ, सांबे दी ऐ, म्हीने च इक बारी दफ्तर आइयै बेहियै सलाह करन, मीटिंग। जि'यां मान लो मेरे 12 जां 13 बंदे न मेरे ब्लाक दी टीम दे, तो 12-13 बंदे बेहियै इत्थै केह्ड़ा ग्रां च अस ठीक आं, केह्ड़े ग्रां च अस वीक आं। तो इ'यै नेह् जेह्ड़े कार्यक्रम करगे अस, ते साढ़ा संगठन तो इ'यां भई ओह् इत्थै आइयै बौह्गे, अस गल्लबात करगे ते चलगे, नेईं, इ'यां कम्म निं चलदा। ते में चाह्न्नां कि जेह्ड़ी साढ़ी कमियां न, पैह्लें उ'नेंगी अस दिखचै कि साढ़ी कमियां केह् न, उ'नेंगी सुधारना असें गै। भई बाह्रा दा कोई निं आना सुधारने बास्तै। मंगो ते दाल नेईं मिलग, पर चिट्टा लब्भी जंदा अजकल। एह् हालत होई गेदी साढ़ी, साढ़ी नस्ल खत्म करनी शुरू करी दित्ती इ'नें इस गौरमैंट ने। और सारी मैनेजमेंट ऐ गौरमैंट अपनी बैठी चिट्टे पर। ट्राली रेत चिट्टे आह्ला कोई जा दा, उसी कोई निं, ओह्दे च ट्राली रेते दा लब्भे ते ओह् फटोफट छपाई हत्थ दिंदा पे। ओह् ला जी साइड अंदर दे, ट्राली, खड्डां साढ़ियां, नाले साढ़े, हक्क साढ़ा। ते पंजाबी उ'नें जेह्ड़े यूपी बिहार दे ठेकेदार सारे, जिन्ने रोड दे ठेके बनाए, सब यूपी बिहार दे। इत्थै ते अस लेबर क्लास गै रौह्ने, पर अज्ज जे आने आह्ला टाइम अस जागे नेईं, उट्ठे नेईं, ते जेह्ड़े साढ़े आह्ले बच्चे, 2-3 साल च अगली नस्ल औनी ऐ ना, एह् यूपी बिहार दे जेह्ड़े लोक बड्डे बड्डे लाले बने न, साढ़े बच्चे उं'दी दुकानै पर कम्म करना पौना, हालत साढ़ा एह् होई जाना ऐ। इस करी अज्ज जागी जाओ, जागियै सारे किट्ठे होई जाओ, अल्ताफ बुखारी दा हत्थ मजबूत करो, मनजीत हुंदा हत्थ मजबूत करो, सारे किट्ठे मिली जुलियै आने आह्ले टाइम बास्तै अस किट्ठे होगे तां चलगे। अगर अस बंडोइयै अज्ज, एह् जी हिंदू ऐ, एह् मुसलमान ऐ, सिक्ख ऐ, ईसाई ऐ, बीजेपी ने मुड़ियै फायदा लेई जाना। हिंदू मुसलमान बीजेपी बड़ा करदी ऐ, मुड़ियै उ'नें फायदा लेई जाना जी, कुसै होना मंदर मस्जिद पर, ते ओह् लेइयै मंदर बी अंदर ऐ, मस्जिद बी अंदर ऐ, बंदा दिक्खै रब्ब अंदर गै बैठे दा ऐ, पर दिक्खन तां। इस कारण उ'नेंगी छड्डियै अपना आप मजबूत करियै ते सारे किट्ठे होई जाओ। हून इं'दा होर कक्ख निं चलना ऐ। होर कोई छोटा मोटा नमां पंगा पाङन बीजेपी आह्ले, एह् मास्टर माइंड ना, इं'दे पिच्छें टीम बैठी दी ऐ ते केह्ड़ा केह्ड़ा पंगा पेई सकदा हिंदुस्तान च। ते इस कारण हून जेह्ड़ी पंज स्टेटें दे इलैक्शन रिजल्ट आवा दा, मिगी लगदा हिंदुस्तान दा मूड चेंज होई गेआ ऐ। लगदा निं कि इ'नें कोई सीट इक अद्धी कोई स्टेट बी थ्होग, इं'दा सफाया होई जाना उत्थें। एह्दा असर साढ़े जम्मू कश्मीर बी पौना ऐ। एनसी ने बी केह् कीता ते कांग्रेस ने केह् कीता, जि'यां सनाया साढ़े साथियें, बीजेपी ने कीता, सारे साफ सामनै ऐ। साढ़ी नमीं पार्टी ऐ, नमीं पार्टी लोकें अस दसगे केह् केह् करने चाह्ने आं। वर्क करके एह् ऐलान कीता ऐ। इस्सै तरह पार्टी एह् बी कह रही ऐ कि जिस तरह एह् गरीब आदमी दे इलाज वास्ते अज्ज केंद्र सरकार 5 लक्ख रपेआ दिंदी ऐ, अपनी पार्टी दा वादा ऐ कि जे साढ़ी सरकार बनेगी, जम्मू कश्मीर दी सरकार इत्थे दे रैह्न आह्ले नागरिकां नूं 5 लक्ख रपेआ होर देग। मतलब 10 लक्ख रपेआ तक्कर दा गरीब आदमी दा इलाज जेह्ड़ा ऐ, ओह् सरकार कराएगी। मुलाजम जेह्ड़े इसलै गौरमैंट सर्विस कर रहे ने ते 2008 दे बाद जेह्ड़े मुलाजम लग्गे ने, उन्हां नूं पेंशन नहीं मिली। हून 4 दे बाद उन्हां दी पेंशन जेह्ड़ी ऐ, ओह् सरकार ने बंद कर दित्ती ऐ। लेकिन अपनी पार्टी दा वादा ऐ कि जे साढ़ी सरकार बनेगी, उन्हां नूं जेह्ड़ी ऐ ओल्ड एज पेंशन जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी परानी पेंशन ऐ, ओह् ब्हाल कीती जाए। ते इन्हां सारियां चीजां नूं लै के अज्ज लोकां दा रुख जम्मू कश्मीर अपनी पार्टी दी तरफ बध रहा है।